हे म्हारा ठाकुर जी, केड़ो जमानो आई गयो है। एक म्हारो जमानो के मैं डरती के मने हाऊ केड़ी मिलेला, केड़ी मिलेला, केड़ी नी मिलेला। हे म्हारा ठाकुर जी, हमें एड़ो जमानो आई गयो के सासू सोचे के मने बहू केड़ी मिलेला। आई सोच सोच मने तो चिंता लाग्योड़ी रेवे। कई करां, की समझ में नी आवे। मैं तो हेंगा ने केवूला के शादी री पहली आप छोरा छोरी रिश्तो करो तो वेने कुंडली मिलावण जरूरत कोनी। सासू और बहू री कुंडली मिलाओ, ओ रिवाज हमें चालू करनो पड़ेला। क्यों के छोरा छोरी तो आपसरी रे मायने कीकर ई बहू जेड़ी भी आवेला, वो आपरी लुगाई रे हाथे किस्मत समझने, की भी समझने एडजस्ट कर लेला। पर हाऊ और बहू वो कीकर एडजस्ट करेला? घर में शांति रे वास्ते तो ओ बहुत जरूरी है कि सासू और बहू रो टीपणो मिलाओ। क्यों टीपणो मिले कि नी मिले, जदी जाने घर में शांति रेवेला। ओइज करनो चाहिए। कई बताऊं, हमें दूजी जगह क्यों जावो, म्हारे घर में ही देखो कनी। हाल म्हारे वा महारानी सा रमेश री बहू हाल मेलां में पोढ़ी है। 10 बजण माथे आई है, सूरज उग गयो है, पर हाल नीचे नी आई है। कर आई बताओ। हे म्हारा भगवान, हे ठाकुर जी। हे भगवान। सासू जी, पाए लागूं। लागोड़ी पाए, इत्ते आगे कुण लागे पग, कने आन लाग पग। म्हारा जमानो, मैं तो म्हारा सासू जी रे पगे लागता नी, तो आधो घंटो तक तो पग मोलता रहता, दबाता दबाता, जद जान पाछा उठता। और आ बाई जी, सासू जी पगे लागूं, यूं कुण पगे लागे? सासू जी, वो म्हारे थोड़ो कमर दुखे हो, इण वास्ते नीचे नी झुकीजे म्हारो। और एड़ो कई भाकर रा भारा लेन आई के थारे कमर में लचको पड़ गयो, जिको कमर दुखे? बड़ी आई, कमर दुखे म्हारी। पग दबाणा तो कठे गया, बस बायना तैयार राखे। म्हारे तो आज कमर दुखे, आज तो माथो दुखे, आज तो म्हारा हाथ दुखे, कदी की दुखे, कदी पग दुखे। थारे हवड़ रेवे कदे? हैं, थारे तो दुखता ही रेवे। म्हारा हाथ अठे तक पहुंचे, थे को तो गळो दबा दूं। तू कई मने मारणी चावे जिको गळो दबा दूं? जठे तक हाथ पहुंची, वठे तक ही दबाईजी। बाई जी, हाथ पहुंची जठे तक ही दबाईजी। कोनी दबाणा म्हारे पग। वा तो पछे केने केवो पग दबा दे। अरे ठाली बुरी, तू तो मने मारणी चावे। ओइज तेवड़ी, कदे हाऊ मरे ने मैं अठे राज करूं। सूरज माथे तपियो है और हमें महारानी सा पधारिया उठने हेटे। तो कई करूं, सूरज भी तो म्हारूं पहली सो जावे, तो वण तो पहली हू जाऊं। हू जाऊं। अरे काम कई करां, आखो दिन पोढ़ेड़ी तो रेवे, के टीवी देखणी के बस। तू मने आ बता, तू करे कई है? टको एक रो थारे कने काम नहीं, की काम तू करे नहीं? केवे काम एक घड़ी री नी फुर्सत, एक घड़ी रो नी काम एक टका रो नहीं। सासू जी, थोने ठा है मैं कितनी मेहनती हूँ, कान खोल ने हुण लो। कई मेहनत करे तू? सुणो तो सरी, कैंडी क्रश रा 275 लेवल माथे पूग गई हूँ। हैं? और तो और फेसबुक माथे 5000 फ्रेंड है। हे भगवान। और 50,000 फॉलोअर्स, 70 व्हाट्सएप ग्रुप री तो मैं एडमिन हूँ, 25 फेसबुक पेज हलाऊं, इंस्टाग्राम माथे 3 लाख फॉलोअर्स है म्हारा, और टिकटॉक माथे तो नंबर 1 हूँ। वाह, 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 घणो चोखो काम करे नी हो। टिकटॉक करूँ न, फॉलोअर करूँ न, फेसबुक चलाऊँ न, व्हाट्सएप चलाऊँ न, एज काम ही क्या? घरो काम तो की होवे कोनी थारूं। तो थे केण वास्ते? अरे ठाली बुरी, थाने इण वास्ते लेन आई जिको थे केण वास्ते हो। मैं तो म्हारी उम्र में घणी करी न हाल ही करूँ। तू कई करने न्याल करे, थारे घरो ही कि नहीं है कई? तो मने कई झाड़ू पोछा वास्ते लेन आया हो थे अठे, के थारे घरे आ नौकरानी बणूं? अरे नौकरानी, म्हारो घर, घर थारो भी तो है। है तो काम करण वालो कोई नौकरानी थोड़ी होवे। अगर थारो काम नहीं होता, जाती रह तू, लप लप मत कर हुन्ना। बड़ी आई फेसबुक चलावण। हे म्हारा ठाकुर जी, अब इण बहू रो तो की न की इलाज करनो ही पड़ेला। अच्छा, म्हारो इलाज करो, देखूं केड़ो इलाज करो थे म्हारो। इणो बंदोबस्त नहीं करियो तो म्हारे घर में आ शांति रेवेली ज कोनी। आ तो यूं ज करती रेवे जद देखो। फोन कठे गयो रे, फोन लगाऊं इने। हेलो। ओम शांति, ओम शांति, ओम। हाँ ज्योति जी। हाँ बोलिए। हाँ पगे लागणा सा। खुश रहो, खुश रहो। हाँ सा, मैं यूं कहती म्हारी बहू रो इलाज करनो है। अरे हॉस्पिटल थोड़ी जिको इलाज करूं। वा म्हारे हामे घणी बोले, घरो की काम करे नी, आए दिन झगड़ा करे, लड़ाया करे। अच्छा। आप एड़ो कर दो कि वा म्हारे हामे नी बोले, घरो ही दीदी काम करे। हाथ पग तोड़ ने जबान काढ़ दो, पड़ी रही। म्हारे घरो वास्तु शास्त्र हेंग बिगाड़ ने राख दियो, सुख चैन छीन लियो म्हारो। अच्छा, वास्तु शास्त्र सही करनो? 1100 रुपया रो खर्चो आएला। हाँ, हाँ, 1100 कई, मैं आपने 2100 रुपया देऊँ। अच्छा। आप तो बस म्हारो इने बहू रो इलाज कर दो, एड़ो को म्हारे हामे नी बोले और घर में सिर्फ म्हारो ही राज चले। बुढ़ापा में कई राज चलाओ हमें। और मैं केवूं जू वा करे, मैं केवूं बैठ तो बैठ, उठ तो ए उठ। हाँ, हाँ। हो जाई। हाँ सा। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। हाँ, थोड़ो जल्दी इलाज कर दीजो। अरे हो जाई, हो जाई, चिंता मत करो। हाँ, मने परेशान कर राखी ठाली बुली। हाँ सा, हाँ। हर बीमारी रो इलाज है म्हारे को। हाँ सा। ठीक है। हेलो ज्योतिष जी, मैं झमकू बोलूं। हाँ बोलो बेटा। म्हारा सासू जी थाने फोन करियो नी? हाँ करियो। तो सुनो, म्हारे घर रो वास्तु खराब कोनी है, म्हारे सासू रो वास्तु खराब है। हाँ, वो तो मने लागे। घणी दुखी करे मने वा। हाँ, बहुत तेज है। सब दिन हर काम रे मांयने मने टोकती ज रेवे। एक नंबर री लड़ाईखोर है। हाँ, आवाज ही लागे। मैं केवूं जको थे काम कर लो बस। हाँ, बताओ। थाने 5100 रुपया दे देऊं मैं। 5100? बस म्हारो काम वे जाणो चाहिए। हाँ, हो जाई। हाँ, हेलो। हरिओम, हरिओम। हाँ सा। मैं जो बोल रही हूँ वो उपाय करना। हाँ ज्योतिष जी, बोलो। आपको 7 दिन तक दिन में सात बार पान खाना है, वो भी बिना पीक थूके। हैं? अरे ज्योतिष जी सा, ओ एड़ो केड़ो उपाय है कि 7 दिन में सात पान खाणा, वो भी पीक थूक्या बिना? दिन में सात बार सात पान खाणा और वो भी बिना पीक थूक्या, एड़ो केड़ो उपाय है? बस आप कर दो, सब सही हो जाएगा। पर की कोनी सा, म्हारो तो काम होणो चाहिए। हाँ। बीनणी हीदी हो जावे तो मैं तो कर लेवूं, आप केवो जू। हो जासी। हाँ बस, इतना दुख देखे तो दुख ही देख लूं, बस वा हीदी होणी चाहिए। हाँ, हो जाए। हाँ सा। ठीक है, बस कर दो उपाय। हाँ सा। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। ठीक है, रखूं। हे भगवान, कई कई दुख देखणा पड़े, कई होचने बीनणी लेन आवे न केड़ी निकले। उम्र निकल गई, न बुढ़ापा में ओई दुख। हे म्हारा ठाकुर जी, हमें ज्योतिषी ने कियो तो की न की तो इलाज होई। हेलो। हरिओम, हरिओम। हाँ ज्योतिष जी, बोलो। आपके कहे अनुसार आपके सासू जी को बोल दिया है, पर इसका असर तब भी होगा जब आप भी 7 दिन तक च्युइंगम खाओगे, वो भी बिना थूके। ज्योतिष जी, यो केड़ो उपाय है? पछे मैं बोलूं कीकर? और कोई उपाय नहीं है। मैं म्हारे हासू ने हाका कीकर करूं? देख बेटा, अगर इलाज करना है तो ये तो करना ही पड़ेगा। वाह, वाह, ठीक है, म्हारे हासू रो इलाज रेतो रेवे तो मैं तो ही कर लूं। वाह, ठीक है बेटा। रखो। ओम शांति ओम। राम राम। राम राम सा। मैं राधिका गहलोत। और मैं ट्विंकल वैष्णव। म्हारो आप सबां ने इण एपिसोड जरिए ओई कहणो है कि आप जद भी घर में ने बहू लावो तो बहू ने परोटो, विने प्यार ऊं समझो, विने काम रे माथे हाथ बटाओ। और बहू रो वो चीज एक बार सासू रे काम में हाथ बटावे और प्रेम ऊं रेवे। आप सोचो बहू री सासू री कुंडली मिलावणी, ए कोई कुंडली नी होवे। मैं तो आ चाहूँ कि आप आपरी बहू रे साथे मिलने काम करो, बहू ने चीज सासू मिलने काम करे तो दोनों परेशान नी होवे और प्रेम बढ़े दोनों रे बीच रे मायने और दोनों राजी रेवे। ओईज म्हारो कहणो है। बाकी किन्ने टूणा टोटका रे चक्कर में नहीं पड़नो, न टूणा कराणा, न टोटका कराणा, न पान खाणो, न सुपारी खाणो, न चिंगम खाणो। ए तो बिल्कुल भी नहीं करना। बस प्रेम ऊं रहो, प्रेम ऊं साथे काम करो, मिलजुल ने रेवो, साथे जावो, आवो, बैठो, बातचीत करो, तो इणूं आपरो प्रेम बढ़ेला। राम राम सा, जय श्री कृष्णा। म्हारी कॉमेडी पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो और PRG channel ने सब्सक्राइब करनो मत भूलजो। और घंटो बजावणो जरूर याद राखजो। जय श्री कृष्णा।